आज जाहूँ मोर दीदी गाँव कोमा बागबाहरा साइड जाहूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हँव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड हो गए संगवारी हो, 12:30 हो गए हे। और आज के डेट है 28 सितंबर। तो अभी नवरात्रि के सीजन चलत संगवारी हो। मैं अभी भी आज के दिन 28 सितंबर तो गए रहे किशनपुर, वहाँ के ब्लॉग ला काफ़ी लोग देखे होही या नहीं देखे होही, देख लिहा, वहाँ के ब्लॉग सीधा बनाए हँव। और घर नहीं जात हँव आज मैं, आज जाहूँ मोर दीदी गाँव कोमा बागबाहरा साइड जाहूँ। और ये देखो, यही रास्ता वाला भी फिलहाल आए हैं, यही रास्ता वाला किशनपुर, ठीक है। और यहाँ फोर लेन है, ब्रिज के ऊपर ही देख सकत हव। और ये वाला रास्ता जाही सीधा पिथौरा सिटी अंदर जाही, ये वाला है। और यहाँ पर रोशनी दीदी, हमर दीदी मन बा सेव फेव कुछ लेत हे, पहुना जाए ला कुछ तो कुछ लेना पड़थे, तो वो दे लेत हे। तो चलो आप मन बने रहा, यही रास्ता वाला जाबो अभी सीधा। तो ये देखो संगवारी हो, केरा ले लेहन हमर दीदी मन बा। त बढ़िया लागत हे दीदी के जात हन त? हाँ। एको घाव गे रहे दीदी? एक बार गे रहे। ते दूसरा टाइम है, हमन ला अचानक प्लान बन गया, हमन आए रहे नी चंग, तो अब घर ला आए ला तो काफ़ी दूर है संगवारी हो, 60 किलोमीटर आ गए ना हमन घर ला। तो यहाँ से हमर दीदी गाँव पड़ही 30-35 किलोमीटर अउ पड़ही। तब आ गए हैं तो निपटा ही लेथन, काबर के दीदी बहुत दिन से बुलात भी रहिसे, नहीं आते, नहीं आते के। तो चलो मोर दीदी गाँव ला आज मोर आप मन ला देखे बर मिलही, हमर दीदी, भांचा, भांची सब झी ला। और मोर बड़े मझली दीदी तो चली दे, हमर धनेश्वरी दीदी घर के, वो भी पहुँचा के आ गे मोर भाई है। तो हमन भी जात हन, चलो बने रहो आप मन। पिथौरा सिटी, ठीक है, पिथौरा सिटी है। तो पिथौरा अंदर ला तो आप ला बता नहीं पाए हँव। अरे ऊपर के बाईपास रोड वाला जात हन हमन। अब कुछ इस प्रकार से देखो सजे गए है जगह, शायद ये जगह गरबा सरबा होही पिथौरा में, लगत हे मोला, वैसे टाइप के तो लगत हे। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, फाइनली मोर दीदी घर में पहुंच चुके हैं। तो अब सबके पाँव पर यहाँ सलघा गिर गिर के देखत रहा अपन। ये दे हमर भांची। खुश रहो, बने आशीर्वाद दे दी। आ हमर गुज्जर भांचा अपन देख सकत है रे। खुश रहो। हाँ। आ हमर दीदी के है प्लाट, त आप देखत हन कतका टाइम काम करके ही ता। आए दे हमर दीदी आग पहली ला के यहाँ बैठे थे, कब्जा करके यहाँ। चलो बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, मैं खाना पीना खा जा रहे संगवारी, जैसे आए तन खाना ला खाए हँव। और हमर दीदी भी कहाँ ला काम करे गे रहिसे, हमर दीदी भी आग बैठे हे। त पाँव तो पर जा रहे हैं, लेकिन आप मन बे घाव पाँव परत। ठीक है। हाँ, इधर हमर दीदी, आ ये जगह हर भांचा मन हे, ये भांचा नहीं बता रहे। ये दे, बता रहे हैं, हमर घर में घर बता रहे हैं। पुराना भी बार मन जाना था, या नया मन नहीं जाना। एक ठो वीडियो में बता रहे हैं, नवा जा। अर्जुंदा वाला गे रहे था। हाँ, तो काय भाई, पूरा फैमिली ला मिला दे हँव, बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, अभी शाम के 6-7 हो गए संगवारी हो। आ यहाँ पर आरती करे बर जात हन, का म्यूजिक चलत रही तो वॉइस ओवर करत हँव मैं, सब झन जात हन आरती करे। आदिशक्ति यहाँ देख सकत हव आरती की जय, शेरा वाली मैया की जय, जोता वाली मैया की जय, शीतला मैया की जय। निस दिन ध्यावत मैया जी को निस दिन सेवत, हरि ब्रह्मा शिव हरि मैया जय अम्बे गौरी। बोलो दुर्गा देवी मैया की जय। तो संगवारी हो, आरती खत्म हो गए संगवारी हो, पोस्टर लगे हे, देखे हो, अभी देख के आप समझ सकत हव। यहाँ पर आरती कंप्लीट हो गई, सारा जनता बाहर निकल गए, पूजा पाठ करत हे। देख सकत हो। तो पूजा पाठ सब झी करे, हमर दीदी पूरा फैमिली सब झी पूजा पाठ करत हे, भांची भांचा सब झी। तो अंदर अभी घुसत हे, देख सकत हो, आप मन ला बतात हव, वॉइस ओवर करके ही बतात हव संगवारी हो, काबर म्यूजिक चलत रहिसे, आधा में नहीं चलत। आए दे कोमा बाग, कोमा के दुर्गा माता, जय दुर्गा माता। तो यहाँ पर सब झी पूजा पाठ करत हे, आप मन देख सकत हो। थोड़ा थोड़ा आप मन ला मैं दिखात हूँ बढ़िया से, अच्छा से। हर भांचा भी देखो दग दग ले सादा मोजा कैसे ठड़े आगू में देख रेख करत हे जगह, ठीक है। रोशनी मन सब झी अपन अपन पूजा पाठ करत हे कुछ इस प्रकार से। कोमा में दुर्गा माता की स्थापना हुए नवरात्रि की स्पेशल। यहाँ पर देख सकत है माइक वाला है जगह और गांव के लोग सब ला साफ सफाई करत हे फूल पान ला, ठीक है। तो चलो संगवारी हो, आगे आप मन देखत रह मोर ब्लॉग ला। कुछ इस प्रकार से सब झी के फोटो खींचत हूँ अच्छा से, और दुर्गा माता ला आप मन ला दिखात हूँ वॉइस ओवर करके, दिखत रहा। और सब झी पूजा पाठ करके फिलहाल सब झी बाहर निकल गए, बैठे हे जगह प्रसाद झोंके बर, प्रसाद झोंकी तहन सब अपन अपन घर जही। तो संगवारी हो, ये देख सकत हो सब झी प्रसाद मिल गए हे, एदे रोशनी प्रसाद झोंकत हे। तो चलबो अब घर। यहाँ पर आ गए संगवारी, जैसे आए तहन खाना पीना सब झी खात हन एक जगह बैठ के, भांची भांचा दीदी रोशनी मैं सब झी खात हन, ठीक है। और मैं भी खात हूँ, ये देख सकत हो आप मन। तो यहाँ पर कंप्लीट होके खाना पीना संगवारी हो, अब वीडियो ला एंड करे के समय हो गए है। वॉइस ओवर तो अब करत हा, ज़्यादा कुछ काहे बताहूँ, जैसे बनी वैसे अपन देखत हो। तो चलो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर दो मोर चैनल ला, ठीक है। तब तक के लिए बाय बाय, टाटा।